चार बेटा। आ मोटोड़ा तो तीन ही परणायोड़ा। चौथे नंबर आळो हेंगूं नैनकियो बेटो हो नी, बो कंवारो, परणायोड़ो कोनी। हमें भोजायां रे धके वो काम करे और गायां री, भैंस्यां री खेती में काम करे। तो भोजायां उणी साकरी घणी करे, रोटी टेमो टेम जिमावे। एक दिन री बात है, उण आदमी ने एक मेणो दे दियो। उण आदमी रे कांई है, एक आंख ही कोनी, एक आंख काणो हो। तो एक आंख होते हुए भी वो घर रो, बारलो, भीतरो, बाकर रो, खेती हूँ, बाड़ी हूँ, मिनख हूँ, मेहमान हूँ, अच्छी तरह हूँ काम कर लेवतो। यूं करते करते एक दिन भोजाई मेणो दियो के थाने तो म्हे हान जिमावां, थारी साकरी करां हां। बाकी थारी जिंदगी तो बहुत बेकार ही, थारी साकरी थारी कुण करे? उण कह्यो, बात ही सही है, अगर थे नी होती तो म्हारी साकरी कुण ही नी करता। पण मैं ही थारे जैड़ी जैड़ी राणी लेन आवत, मैं परणीज जातो। के तीन ही भोजायां भेळी होन बोली के थाने फूटरो ने, थाने टाबर दे कुण? थाने तो खोड़ी पोंगली नी मिले, काली गूंगी थाने नी मिले। थाने टाबर देन कहूं धकले रो टाबर रुलाणो थोड़ी है। तो उणने कांई है, री आई। मन में विचार देख्यो, अरे मने इता मेणा बोले, मैं घर बार तो मैं संभाळूं, खेती रो काम मूं करूं, गायां मैं सराऊं, गायां री दुआरी भी मैं करूं, इतो मोटो घर रो काम करूं, उण तो ही कहे के थारे लारे मेले कुण है, काली गूंगी थाने नी दे। ओ कांई कारण है? तो भोजायां ने कहे, भोजायों, हमें भाभी सा, मैं ब्याव करियो ही रहूं, ब्याव करियो वगैर ही नी रहूं। उठे कहूं है कि थोड़ी दूर माथे एक कोई नगरी ही। उण नगरी रो एक राजा हो। उण राजा रे कन्या ही नी, आप जाणो बा बहुत ही ऊंची पढ़ाई करी हुई। तो उण आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, मैं शादी करूं तो उणे हाथे करूं, जको म्हारे तीन सवालां रा जवाब दे। और तीन सवालां रा जवाब नी दे, तो उणे हाथे शादी भी नी करूं और उणे घोणी रे मुंह हेठे पी लूं। हमें राजकुमारी री एड़ी शर्त लागी। हमें कई कई लोग तो परणीजण ने आवता ही डरे। हमें सवाल देखो, कहूं ठा कांई के सवाल ही केड़ा? गूंगा सवाल। इशारों सवाल करे और उण सवाल रो जवाब ही इशारों देणो। हमें इशारों रो सवाल, इशारों रो जवाब। तो हेंगो तो आसान ही पड़े कोनी उठे। कई लोग आ बात हुणे तो ही मन में विचार देखे, भाई, इणो कहूं भरोसा कोनी न, सवाल रो जवाब नी आवे तो बा घोणी में पिला देई। है उण घर बार हूं आपां छेटी पड़ जावां। तो लोग बिल्कुल कम आणो जाणो करता। पण अमुक अमुक लोग उठे परणीजण वास्ते आवता, आन कहता, भाई, राजकुमारी कठे बैठी है? तो के हमें आया हो रात भर हेठा बो अठे, थाने रोटी वोटी जिमाऊं। सुबह दिन उगती राजकुमारी ने आप हमें हाजिर कर देऊं। और बा आपरा सवाल पूछी, थे उणने जवाब देन ब्याव करन लेन जाजो। राजकंवरी सवाल पूछे, राजकंवरी सवाल केड़ा पूछे? हेंगूं पहला तो पांच आंगलियां ऊंची करे। हमें बैठो बैठो भाई ने जवाब नी आवे, विचार कियो, पांच आंगलियां ऊंची करी जिणो मतलब कहूं। भाई पासो आप कहूं जवाब दो। हम लो पासो कदे तो हाथ ऊंचो कर ले, कदे पांच आंगलियां ऊंची कर ले, और कदे मुंडे बोल के दे। लेकिन राजकंवरी रो उण सवाल रो जवाब ओ कोनी। और बीजी बार राजकंवरी कांई करती, धरती में हाथ करती। धरतियों में हाथ करती जणो, होमलो मन में विचार देख्यो भाई, धरतियों में हाथ क्यों करे? मने पगे लागण नो कहता होई। जान राजकंवरी पगे लागतो। तो राजकंवरी के मारे ई सवाल रो जवाब ओ हो कोनी। तो उन्हीं घोणी रे मो पील देता। तीजो एक एड़ो सवाल हो। वो सवाल हो, एक आंगली होमे कर दी। एक आंगली होमे करती जणो, होमलो देखतो भाई, एक आंगली होमे करती जणो मने हेलो करती होई। तो वो दौड़ कने जातो। तो वही राजकंवरी सवाल रो जवाब हो कोनी। उत्तर बराबर नी आवतो, जणो उन्हें घोणी रे मो पील देता। एड़ा तो कई राजकुमार ने उठे घोणी रे मो पील दिया। तो इयां करतो करतो जको वो आंधियो हो नी, एक आंख में कोणो हो जको, उन्हें तक हमासार पूग गो। तो उन्हें घरे मो अनबन तो हीज। उन एक आंख आले मन में विचार कियो के भाई राजकंवरी है जको तीन सवालां रा जवाब दो, तो बा अपने हाथे ब्याव कर दे, नी तो नी बा घोणी रे मोयने पील दे। तो के तो आपे जवाब परा दे हो, एन आपे जवाब नी दे हो, तो अपनी गिरे मिट जाई। हवे। और भोजाई रे धके तो काम करनो पड़े कोनी। अपने तो मरना ही है। हवे। आज नी तो एक दिन काम करता करता ही ए मार देई। हाँ। एन अपनो होश तो कोनी करे कोनी, कोनी होश देखे कोनी। हवे। हमें वो घरूं इच्छा लेन निकलियो कि भाई अपना भाग होया, हवे। अपना अच्छा कर्म होया, तो आपे ब्याव कर लेओ। हवे। अगर अपना कर्म बढ़िया नी होया, तो आपे मर जाओ। हवे। तो अपना तो दो ही बातों हो गई। हवे। वो घरों निकलियो। तो राजकंवरी कहूँ के भाई तीन सवाल रो जवाब दे, जरा एक सवाल हम पूछ सके। ओए। तो उन जको एक आंख आले मन में विचार देखियो, ओए। अपने कई सवाल होनो चाहिए कने। ओपे जान सवाल पूछ सको। ओए। तो बेतो बेतो बुए जावे न अटी अटी यों बाका फाड़े। ओए। कई सवाल हमने पोने पड़ जावे, तो आप सवाल पूछ लो। हाँ। हमें यो प्रकार वो बुओ जाए, बुओ जाए, धके एक कोई तलाव आयो। तलाव आयो, विचार देखियो, अटे उबा रो कोई सवाल मिले तो, नी तो नी पछे तो राजा री नगरी में बड़ जाओ। और फिर राजकुमारी ने सवाल कौन पूछो? अगर सवाल मोड़ो पूछ लियो, राजकुमारी उन सवाल रो जवाब दे दियो, हवे। तो अपन ने पासा भले तीन सवाल पूछी। इतना सवाल अपन ने आवे कि नी आवे? इयो करतो करतो उन तलाव रे पाड़ले माथे बैठो। ओहो। सोया रे मो कैर री। हवे। बैठे बैठे विचार देखियो नी, एक पानी रे मो भैं बैठी। उन भैं रे माथे हाप बैठो। ओहो। ओ भाई बैठो होयो ने ऊबो ऊबो देखे। हाँ। मन में विचार देखियो रे, ओ सवाल अपने ठीक पोने पड़्यो। हाँ। हमें राजकुमारी ने आपे पूछो, राजकुमारी हमें जवाब अपनो नी दे सके। हाँ। उन्हें तो अपने हाथे ब्याव करनो ही पड़ी। हाँ। तो उन्हें एक आडी बनाई, दोहो बनायो। हाँ भाई। के सौ पग माथे नीपग बैठो। हाँ भाई। यानी चार पगों री बा भैंस ही। हाँ, हाँ। उन्हें माथे नीपग बैठो, यानी वगर पगों रो हाप बैठो। हाँ भाई। 100 पग माथे नीपग बैठो, दो पग ऊबो देखे। हाँ। वो दो पगों रे माथे ऊबो ऊबो देखे। ध्यान राखे। हाँ, हाँ। 100 पग माथे नीपग बैठो, दो पग ऊबो देखे। देखे। हरि करे तो तीन हो जावे, नितन राम जी रे लेखे। हाँ भाई। भगवान करी तो तीन हो जाई, कहूँ आंखियों। हाँ, हाँ। एक तो मारे हैं, दो राजकुमारी री। तीन हो जाई, नी तो मुई राम जी रे लेखे। हाँ। की करवे देखो, के तो मौत परी आवे, के राजकुमारी ने परणी घरे परी लाव। हाँ, हाँ। वो भाई यो कार मन में राजी होयो। जणो महात्मा कहे नी, जिना कर्म साथ दे, हाँ भाई। आ तो कर्मकारी है। हाँ, हाँ। जिना कर्म साथ देता वे तो वो कुछ भी कर सके। वे। भाग हाथ देता वे तो वो उल्टो नोकेड़ो काम हमो। वो उठो रवानो होयो है, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो उन राजा री नगरी में आयो रो। वे। नगरी में आयो न उन विचार कियो कि अपने बीजो तो आप काम को आयो। हाँ। के तो मरणो न के ब्याव करणो। हवे। दोनों मूं एक काम आपणो करणो। ओए। हमें जान राजा रावळे में बैठो। हवे। उठे खासा बैठा हा, कई मोटा मोटा। पूछियो, अरे भाई, कीकर? एक आंख रो धणी देखियो, कपड़िया तो बराबर पैरोड़ा हकरा। हवे। बींद राजा जेड़ो बणोड़ो। आहा। पण आंख एक ही। हवे। बोलो सा, आप कीकर आया हो? तो के आपरे राजकंवरी है न अठे शर्तों माथे ब्याव करे। हवे। तो मैं ही ब्याव करने वास्ते आयो हूँ। हवे। मन में विचार देखियो रे, कहूँ ब्याव करी। हाँ, हाँ। घोणियो खराब कर दी पील पील। तो आपणे कहूँ सवाल पूछ ली राजकुमारी न पसे घोणी में पील देऊँ। हाँ। तो भाई सुबह थारो ब्याव हो जाई। हाँ। दन उगो, राजकंवरी ने कह्यो, राते भाई थने परणीजण वास्ते आया है अठे। हाँ। तो राजकुमारी री शर्त एड़ी राखोड़ी, राजा ने इण बात रो पछतावो हुयो। हाँ। अगर लड़की रे हमें कोई शर्त नी जीत्यो, हाँ। सवालां रो सही जवाब नी दियो, हाँ। तो आ राजकुमारी आपणी कंवारी रह जाई। हाँ। ब्याव किण हाथे करो? हाँ। तो बाप ने तो बेटी रो होस वे ही जैसा। जरूर। हमें दूजोड़े दिन, दिन उगते ही राजकुमारी के, लो भाई, राते कुण आया आवारा? हवे। मैं सवाल पूछूं, मारे सवालों रो जवाब देवो, हवे। तो मैं थारे हाथे ब्याव कर लेऊं। हाँ। राजकुमारी यूं बैठी, हवे। हमें हमें वो आदमी एक आंख आळो वो ही बैठो। हवे। बैठो बैठो पाड़े जको ना जका राजा रा आदमी ऊबा। हवे। राजा रा आदमी ऊबा जका कह्यो, कीकर भाई? हाँ। राजकुमारी आपरा सवाल शुरू करे। हाँ। सवाल सांकेतिक सवाल है, इशारा वाला। हाँ। और थने ही जवाब इशारों देणो है। हाँ। नहीं तो नी बा घोणी थारो इंतजार करे। ओहो, जियो। उण एक आंख आळे धणी मन में विचार देखियो, आपणो मौत आई जगह में तो कोई फर्क नहीं है, पण हार मानने कहूँ है। मौत तो पहला मरो थोड़ा ही, मौत खुद मांग लो। भाई सवाल रो जवाब नी आई जणो आपणे मौत आई री अभी, जणो आपणे मरणो है। पण जवाब दिए बगैर ही आप मौत मांगो, एड़ो आपणे कहूँ है, तुमार देख लो। वो भाई राजकंवरी पहले सवाल रे मौका कह्यो है, यो पांच आंगलियों ऊंची करी धड़ाक दे तणी। जीवणे हाथ ऊंचो कीनो। उण एक आंख आळे मन में विचार देखियो, आ थाप उगरो में मारे माथे, यानी कि थारे थाप ठोकूं। उणी री आई, उण है जी मुको वणा दियो हमें तोणियो। राजकंवरी पांच आंगलियों ऊंची कीनी, मुको वणा हमें कियो, राजकंवरी देखियो, ओहो, मारे सवाल रो जवाब तो सही है। राजकंवरी है जको नेसो कियो, एक सवाल रो जवाब तो दे दियो। हाँ, हाँ। हमें अबे तीन सवाल पहला पूरा करो, पछे हमारो तीन सवाल रो जवाब बतावो। हाँ भाई। दूजो सवाल राजकंवरी जमीर हमें हाथ कीनो। हाँ भाई। उण भाई हमें बैठ बैठ मन में विचार कियो, आ कहे थने जमीर में भार देऊं। तो मने ही आ बराबर ओळखे कोनी। तू जमीर में भारणी बात करे, यूं इशारे हूं कह्यो। हाँ, मैं ऊंचो हाथ कीनो आकाश में। के थने सीधी आकाश रे में उड़ा देऊं। राजकंवरी रे बीजोड़े सवाल रो जवाब आयो। राजकंवरी के ओ आदमी तो परणीज जाई। हाँ। पण एक आंख काणो है, करो कीकर? आपणे शर्त एड़ी राखी, शर्त रो उत्तर ओ दे तो ब्याह तो इणे हाथे करनो पड़ी। हमें तीजोड़ी बार राजकंवरी एक आंगली हमें कीनी हो। किन्ने उण जवाब देवो उणने आंधी हमें। एक आंगली हमें कीनी उण देखियो, आपणे कहे थारी एक आंख फोड़ देऊं है जकी। इयां तो उणे जो दो आंगलियों हमें कीनी। हवे, दो ही फोड़ देऊं थारी। हाँ, एड़ो मन में विचार करन के जाणे कहूँ दो ही फोड़ देऊं थारी। राजकंवरी के तीजोड़ो सवाल री जवाब तो आयो, दे दियो। हाँ, हाँ। उण सवाल कुछ राजकंवरी रा अलग हा, लेकिन जवाब तो भगवान दिराया आप ही। हमें उण राजकुमारी रो पहलो सवाल ओ हो कि भाई पांच आंगलियां ऊंची कीनी कि भाई पांच इंद्रियों वश में है कोई नहीं। इयो है जको हाथ ऊंचो कीनो। हाँ, हाँ। उण हमजियो कि भाई मारा में थाप उगरो में। हाँ। उण मुट्ठी भीड़ बताई। मूको। उण राजकंवरी हमझ गई कि हाँ, पांच ही पांच है जो काबू में। हाँ। बीजोड़ो सवाल हो राजकंवरी रो, जमियों में हाथ कीनो। हाँ। के आ धरती देखे, अण धरती रे न आकाश, आकाश रे वस में आप बैठा हूँ। इयो हो। राजकंवरी उण धरती रे हमें हाथ कीनो के आ धरती है। हाँ, हाँ। अब धरती माथे बैठा हूँ। तो उण हामले देख्यो, मैं धरती रे मो भरणो के। तो उण आकाश बतायो। तो उण उत्तर राजकंवरी रो ई जो कि आ धरती है तो आकाश है। हाँ। अपणा एक साक्षी है। हाँ। तीजोड़ो सवाल हो उण राजकुमारी रो। हाँ। हमें हाथ कीनो कि एकलो नर हकरो दिए कि नी दिए? हाँ। मैं एक हूँ के। भाई तीजोड़ी वालो आंगली कीनी आदमी हमें। एक आंगली करी कि भाई मैं एकली हूँ। उण देखियो कि म्हारी एक आंख फोड़ना रुके। जणो उण दो आंगली ऊंची कीनी कि थारी दो ही फोड़ दे। और राजकंवरी हमझ गई कि भाई मैं एक रो कहे अण दो आंगली ऊंची कीनी, यानी नर और नारी रो दो ही जो भेळा वे और दो ही जोड़ो बणे। तो फूटरा दिए, एकला तो फूटरा दिए को नहीं। नहीं। राजकंवरी रे तीन ही सवाल रो जवाब आयो और राजकंवरी बोली कि भाई थोरो ही सवाल मैं पूछ लो। तो वो तो आपरो सवाल तैयार करने जायो। सवाल तैयार करना आयो, राजकंवरी ने कहे, भाई हाँ, मने तो, मैं इशारा हूँ सवाल को दूँ। मैं तो सवाल सीधो सीधो कहूँ। बोल ना। बोल। राजकंवरी कहे, भाई बोलो, थोरो कौन सवाल है? मारो सवाल वो है, सापग माथे नीपग बैठो, दो पग ऊभो देखे। देखे। हरी करे तो तीनों जावे, नी तो राम जी रे लेखे। लेखे। भाई हरी करे तो तीन हो जावे, नी तीनों ही राम जी रे लेखे। हाँ। यानी एक आंख रो धणी हूँ हूँ, दो आंख री धणी आ है। हाँ भाई। मैं मारे लेखे जाते रहूँ ना, आप रे लेखे जाती रही। हाँ भाई। एड़ो सवाल हो। राजकंवरी ने वो सवाल ही समझ में नी आयो, तो उत्तर कौन दे सके? हाँ भाई। सवाल समझ में नी आवे तो उत्तर देणो नी हारे। हाँ भाई। राजकंवरी मन में विचार दे, दो ही हाथ ऊंचा कीना। हाँ, हाँ। हाथ दो ही ऊंचा कीना, बे आड़े पाड़े राजा रा संतरी ऊभा, उन्हें पकड़ना रुक भाई घोणी में पी लो। हाँ। बे सीधा दौड़िया जको नगारे डाको देणो शुरू कियो। हाँ, हाँ। जोर जोर नगारे डाका दिया, राजा रा कान है जको पादरा होया, राजा बैठा होया। ओए। राणी बैठी हुई। हाँ। पूरा लोग रावळा में भेळा होया रे। कंवर साहब ब्याव कर दियो, कंवर साहब राजकुमारी ब्याव कर दियो। हाँ भाई। हुआ भाई, राजा कह्यो, थे कई नगरी रा कंवर हो? हाँ भाई। तो मैं तो के फलाणी फलाणी नगरी रो राज। हमें घणा हारा पंडित बुलाया, हाँ भाई। बड़े धूमधाम उण राजकंवरी रो ब्याव कर दियो। उण एक आंख आळे धणी रे हाथे कर दियो। हाँ। हमें हाथी, घोड़ा, पालकियों, रथों, दासियों घणा ही भेजिया भेळा। हाँ भाई। तो राजा रा संतरी पुगावण ने गया और दासियों हाथ दीनी। हाँ भाई। बे पालकी और में बैणा पुगावण वास्ते गया। ओए। उठे जा भोजायां ने बे तीन ही हमें आई। हमें आन कही रे बात ही हंसी है। ओए। देवर जी तो पंडित जी ने लेन आया रा। और कठी दाऊ जेठी पंडित जी ने आया होई। ओए। देवर कहे, भाभी सा, दाऊ जेठी पंडित जी नी आयो। हाँ। देखो, फौज आवे लारे, हाथी, घोड़ा, रथ, पालकी, घणा ही आवे। ओए। मैं दाऊ जेठे कीकर पंडित जी हूँ? आ कोई बात हो सके? ओए। मैं तो ठिकोणे जान पंडित जी हूँ। ओहो। तो जान हैंग घणा राजी होया। और तीन ही भोजायों आपरे देरोणी ने वधावण वास्ते आई है। वे। राजी खुशी धूमधाम वधान आंगणे में लीनी। हाँ। एन आप है जको स्यारी देरोणी जेठणियों भेळी राजी होन रे। वे। एन हमें उण जको राजकुमारी ने पंडित ने आयो, हाँ। वो ही पहला तो खेती में अन खासा भला काम करतो। हाँ। हमें उण दिन पछे उन्हें खेती वाला काम तो छोड़ दिया। छोड़ दिया। हाँ, हाँ। उन्हें ही धके नौकर साकर काम करे। हाँ। एन जका तीन बे रहती ही नी, हाँ। उन ही सौतुड़ी होरी रे। हाँ। और बढ़िया मकान हवेली बना दी। हाँ, हाँ। एन हवेली में बड़े मौज रे हाथे रे। हाँ, हाँ। एन स्यारी बड़े प्रेम भाई उड़ रे। ओहो। एन खाया पिया राज किया। राज।